जोहार। अपन सदर school YouTube channel में आज हमरे मन जानवर गिला के नाम इंग्लिश में जाने के कोशिश करबई। सबसे पहले देखा थी हमरे मन गाय के फोटो और ई गाय के इंग्लिश में हमरे मन काऊ, COW, काऊ कह के कहिला। हमरे मन देखा थी गोरू के फोटो। गोरू के इंग्लिश में बुल नहीं तो ऑक्स कह के कहन। बुल, ऑक्स मतलब गरू। ई के काड़ा, काड़ा के हमरे मन इंग्लिश में बफेलो कह के कहिल। इंग्लिश के मतलब होलक बफेलो। छगरी के हमरे मन इंग्लिश में गोट कह के कहिला। पठा या पट्ठी इमन के अगर हमरे मन स्पेसिफिक करके कहे खोजाती तो पठा छगरी के ही गोट और मैकी छगरी के, ढाइडिक मन के she गोट कह के कहिला और पुअली मन के किड कह के कहा ना। हमरे मन भेड़ा मन के इंग्लिश में का कहिल? ई होलक भेड़ा। भेड़ा मन के इंग्लिश में हमरे मन शिप कह के कहिल। शिप, शिप के इंग्लिश मतलब भेड़ा। गहुरी डंगोर, गहुरी मन के हमरे मन पिग कह के कहिला और गहुरी के छुआ मन के हमरे मन पिगलेट। पिगलेट मतलब छोटो गहुरी, पिग मतलब डांगोर गहुरी। मुर्गी और मुर्गी के छुआ मन के हमरे मन इंग्लिश में का कहिल उठा के देखबई। मुर्गी के हमरे मन इंग्लिश में हेन और पोली गिला के हमरे मन चिक, चिंगनी ढाइड। ढाइड मुर्गी के हेन और चिंगनी गिला के चिक। साढ़ा मुर्गी गिला के हमरे मन इंग्लिश में का कहिल? मुर्गा उमन के हमरे मन इंग्लिश में कोक नहीं तो रोस्टर भी बोला है ना, कोक और रोस्टर। हंसा और उकर छुआ मन के इंग्लिश में का कहन? हंसा के इंग्लिश में हमरे मन डक कहबई और छुआ गिला के, छोटो छोटो हंसा पुआली गिला के हमरे मन इंग्लिश में डकलिंग। डकलिंग के मतलब छोटो छोटो हंसा पुआली। कुकुर के हमरे मन इंग्लिश में का कहन उखे देखबई। कुकुर के इंग्लिश में डॉग कह के कहे ना। डॉग के मतलब कुकुर। बिलई और बिलई के पुआली गिला के इंग्लिश में का कहन? डांगोर बिलई के हमरे मन इंग्लिश में कैट कहिला और छोटो गिला के, बिलई के पुआली गिला के किटन। किटन के मतलब छोटो छोटो बिलई पुआली। ई है के चुटिया या तो चूहा के तस्वीर। चूहा के इंग्लिश में हमरे मन रैट। रैट के मतलब चूहा। मूसा मन के इंग्लिश में का कहन? मूसा के इंग्लिश में माउस कह के कहन। माउस कर मतलब वो कंप्यूटर में यूज करें वो माउस नहीं, एक तो जंतु है के। छुछंदर या तो छुछुआ। छुछुंदर या छुछुआ के हमरे मन इंग्लिश में मोल कह के कहिल। MOLE, मोल मतलब छुछुंदर। खरगोश या तो खड़िया। खरगोश या खड़िया मन के इंग्लिश में रैबिट। रैबिट के मतलब खरगोश या तो खड़िया। ई होलक कबूतर। कबूतर के इंग्लिश में डव नहीं तो पिजन भी कहे ना, तो डव नहीं तो पिजन मतलब कबूतर। पड़की चराई के हमरे मन इंग्लिश में का कहिल? एक्चुअली दूसरा दूसरा वैरायटी के रहन और इंग्लिश में के spotted Dove, dub कहे ना। ई होलक सुगा चराई या तो तोता। तोता या तो सुगा के इंग्लिश में हमरे मन पैरट। पैरट के मतलब सुगा या तो तोता। ई होलै चमगादड़ नहीं तो भादुल। चमगादड़ नहीं तो भादुल के हमरे मन इंग्लिश में बैट। ई खेले कोला बैट नहीं, ई चमगादड़ या तो भादुल है के। ई होलक मधुमक्खी। मधुमक्खी के हमरे मन इंग्लिश में honey bee. Honey bee के मतलब मधुमक्खी और रस के। ई होलक चिमटी। चिमटी के इंग्लिश में हमरे मन एंट। एंट के मतलब चिमटी। ई जोंक है के। जोंक के इंग्लिश में का कहन? जोंक के इंग्लिश नाम होलक लीच। लीच मतलब जोंक। घोंघा या तो घोंघी दूसरा दूसरा टाइप के होएला, लेकिन सभे मन के इंग्लिश में का कहन? स्नेल। स्नेल, स्नेल के मतलब घोंघा या तो घोंघी। बाघ, बाघ के इंग्लिश में टाइगर कह के कहे ना। टाइगर के मतलब अलग बाघ। हमरे मन याद रखबे, टाइगर मतलब बाघ। ये है कि भालू, भालू के इंग्लिश में का कहन? बियर। ये पिए कोला बियर नहीं, बियर मतलब भालू। जंगल के सबसे चालाक जंतु हलक सियाल। सियाल के इंग्लिश में फॉक्स कह के कहन। फॉक्स मतलब सियाल या तो सियार। जंगल के सबसे डंगोर जंतु हलक हाथी। हाथी के इंग्लिश में एलिफेंट कह के कहन। एलिफेंट मतलब हाथी। घोड़ा के इंग्लिश में का कहन? घोड़ा के इंग्लिश में हॉर्स। हॉर्स के मतलब घोड़ा। ये है के गधा। जखन भी घर में हमरे के गरियन गधा, गधा के मतलब का है के इंग्लिश में डोंकी नहीं तो एस, एस नहीं तो डोंकी मतलब गधा। गैंडा के इंग्लिश में का कहन? गैंडा के इंग्लिश में राइनो नहीं तो राइनोसोर। राइनोसोर नहीं तो राइनो मतलब गैंडा। सांप, सांप के हमरे मन इंग्लिश में स्नेक कह के कहिल, लेकिन दूसरा दूसरा सांप मन के दूसरा दूसरा नाम से बोलाए ना, लेकिन कॉमन नाम होला स्नेक। मछली के इंग्लिश मतलब होला, मछली के इंग्लिश में हमरे मन फिश, फिश कह के कहिला। फिश मतलब मछली। जंगल के राजा होलक सिंह। इकर इंग्लिश नाम है लायन, मतलब है लायन। लायन के मतलब सिंह। तो आज खातिर इतना ही। आशा करत ही सबे मन भाल से सपोर्ट करबा, प्यार करबा और चैनल के सब्सक्राइब करके शेयर कर दबा। सबे मन के धन्यवाद।